उहे भगवान राम द्वापर में कन्हैया बोल के कृपा बरसौलन। काशी यादव जेकर आज पूजा होता, काशी यादव जेकर जंजर में बड़ी भव्य तरीका से पूजा करावल जाला। काशी यादव जेके बतावल जाला कि खाली यदुवंश परिवार में यदुवंश परिवार का सबसे बड़का पूजा मान के पूजा कई जाला। काशी यादव जेके बतावल जाला कि यादव बिरादरी के अलावा दूसरे अन्य बिरादरी नहीं पूजले। वही काशी यादव जेके काशीदास बाबा के नाम से आप सब हम पूजत बानी। हम जाके चमार बिरादरी में भी ये पूजा के गा के आई बनी। जरूरी नहीं बा काशी यादव जेकर पूजा खाली 2 महीना अप्रैल मई जून इतने चल जाओ तो ठीक है, लेकिन अब सालों साल बरहो मास ही पूजा होत बा। कोनो नियम कानून नहीं थे। दरभंगा जिला बिहार का रहे वाला जगदीश यादव मेहरारू का नाम बतावल गई रूका देवी। जगदीश यादव रूका देवी के कोखिया से दिए बच्चा पैदा हुआ जो लड़का लड़की का नाम बतावल गई। लड़कवा का नाम काशी यादव, लड़किया का नाम कमला यादव। माई बाबू पालन पोषण करत हुए धीरे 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 समय बीतित होत बा। एक दिन जगदीश यादव दुनिया के छोड़ के चल बसल हुए। कुछ दिन के बाद रूका देवी भी ये दुनिया के छोड़ के जाए के पोजीशन में बाड़ी। बेटवा काशी यादव के बुला के समझावे, बेटा समय हालात एक जैसा ना होला। हमार समय बड़ा बाउर रहल, गुजर बसर बढ़िया से ना हो पौलस। बढ़िया में खाए के मिलल ना बढ़िया कपड़ा मिलल। माई बाबू के माफ करिए, बाबू चल गई। अब हमरो कोनो ठीक नहीं थे कि कहिया ये दुनिया के छोड़ दी। एक दिन माई रूका देवी भी ये दुनिया के छोड़ के चल बसल ही। घरवा में के बा खाली काशी यादव, बहिनिया कमला यादव। दिन बीते लगल, गीत लगल मास्टर। बताओ पिया समाज में सामाजिक जे बाबू समझता आज एक नहीं खे सामाजिक तो वो पे भकोसता। बाकी दुल्हन कहती आके सुना पर्दा में कहती
सुषमा भारती जी, आप उनके साथ में ड्राइवरी का काम करते हैं। बड़े भैया की ओर से 52 पुरस्कार, भैया के पोल लगी, सबके पोल लगी, प्रणाम बा। ड्राइवरी बढ़िया से करी, मन से करी, और हम बस ही कैला से करे साथे, चाहे जौने रूप में जो रहे बढ़िया से रहे, ढंग से रहे। काशी यादव बहनिया कमला यादव का पालन पोषण करत हुए, भाई बहन के अलावा दूसर केहू नहीं थे। भाई बहन एक दूसरे के समझावे, मन करे दुखी मन होकर तो एक दूसरे के पकड़ के भाई बहन रोवे, एक साथे भाई बहन बैठे खाए, एक साथे भाई बहन अपन सुतो दिन बितावो। लिखल गई दूसरी लाइन, मालिक होला नी लोग बतावेला, जेकर केहू सहारा ना होला ओकर सहारा ऊपर वाला होलन, निराकार होलन, परमात्मा होलन। काशी यादव समझा बुझा के बहनिया के घरवा में कैसो रखले हुवन। बहनिया एक दिन काशी यादव के लगवा बैठ के रोवे लगल। काशी यादव से रो रो के कमला कहे लगल, भैया ये दुनिया कितनी बहुरंगी बा, ये दुनिया कितनी जालिम बा। जब तू घरवा ना रहेला तो अगल बगल के लोग हमके ताना मारेला, उल्टा बोली को बोली लोग बोलेला, लोगन का बात बर्दाश्त ना होला, बड़ा दर्द होला। काशी यादव बहनिया के समझावे, रे बहनी दुनिया करीत बा, जे नीक बा वहू के लोग ताना मारेला, गाली देला, जे बाउर बा वहू के लोग ताना मारत बा, गाली देत बा। दुनिया का बात मत सुना, गरीबी बा, लाचारी बा, माई बाबू मर गईलन, सुने दा कहे दा लोगन के। भाई बहन आपस में मिल मिला करके जीवन यापन करत हुआ। दूसरी गीत लगल बिरहा के,
किस्मत। एक दिन काशी यादव बहनिया के समझा बुझा करके गाय लिहलन जंगलवा में चलल हन गाय चरावे खातिर। सवेरे का गई, धीरे धीरे साँझ हो गई, कमला भैया का रास्ता निहारत निहारत सुत गई। 4 लाइन विदेशिया में बतावल गई। सझिया भजिली तवले सझिया भजिली नाही अरिले बीराना बाबो करे इंतजारी मनी मारी के बाईनी। रहल भारी पन रहल बाली पानी भारी नीतिया सतावे लागल। अरे सुत गईली रहिया निहारी हो भाई। देर राति पहुँचा जब काशी भवन में। अरे सोच खिसियाती आधी रात बीतल। इंतजार करते करते बहन रोवत रोवत सुत गई। सवेर का बेला काशी यादव घरवा गईलन। बहनिया गुस्सा में एकदम लाल खड़ा बा, आंख से आंसू बहावत बा। देख के बहनिया के काशी यादव जाके अकवारी में भर के समझावत हो, काहे रोवत तारू, क्यों ताना मरलस, फिर क्यों गाली देलस। कमला यादव रोए कहे ना भैया दुनिया गाली देव दुनिया ताना मारे से का मतलब बा। माई बाबू बचपन में छोड़ के मर गईलन, भैया बहन के को रिश्ता बा, लेकिन हमके त लागत बा कि तोहरी खातिर हम बोझ हो गई बानी। रात भर इंतजार कैली, एक बार ना सोचला कि घरवा में अकेले बहन कैसे हुई, काहे ना अइला। कमला यादव रोवे, काशी यादव के धिक्कारत बा, डांटत बा, धिक्कार बा तारा जैसन भाई पर। ऐसन भाई दुनिया की कौनो बहन के मालिक न दो। बहनिया का बात सुन करके काशी यादव नाराज होके कन्या पर लौट धैलन, जंगल का रास्ता पकड़ के चल देलन। आज के बाद बहन भाई का नाता खत्म कर लिया। आज के बाद हमारा कौनो रिश्ता नाता नहीं खे। यह तुहार चाल रही, कहियो जंगलवा में तुहार लाश मिली। काशी यादव चल देलन रे बाबू। चलते चलते कुछ दूर गईलन, जंगल के बीचे बीच जब अइलन ह, काशी यादव के सामने मौत मुंह बा के खड़ी बा। काशी यादव अपने मौत के देख करके एक बार कमला यादव के याद करे लगलन। सोचे लगलन बहनिया के कि बाहरे कमला तोरे मुंह का निकलल बात सही हो गई। कई का दिली की जंगलवा में कहीं तुहार लाश मिली, आज हमार मौत हमरे सामने खड़ा बा। काशी यादव सोचत हुए बड़े भैया संजय भैया के ओर से पावन पुरस्कार दे के सम्मान के लिए भैया के तो लगी। स्वर्गीय बेचन गुरु जी अपने जवानी में गीत गाते गए। कैसे गावे
हुआ का कहलू कहे का आज वही जंगल में सामने शेर मुहबा के खड़ा बा चल दिया वो शेर काशी यादव कानी पर क्लोर फेंकलन है काशी यादव खोल करके लुंगी फेंकलन निगोटा पर काशी यादव हो गईलन शेर और काशी यादव के बीच में लड़ाई होके लगल बहनिया उन्हें कमला सोचत बाकी भैया गुस्सिया के गईलन खाना भी ना खैलन भैया के खैले 2 दिन हो गई खाना बना के कमला बांध के गमछी में कपड़ा पर धैले बा वही जंगल की ओर चलल बा के चली भैया के मनाई खाना खिया दे हमरे विधा के आखिरी गीत लगल शहर देहात में बड़ा फर्क है रामायण मास्टर बड़ा मुश्किल में रखिबा इने ताका है कोनो देहाती मेहरारू कह दिया रात हमार जानी बड़ा गुस्सा में रहो तो 2-4 को घेर लियली से कहताड़ी से कि खाली गुस्से में ना रहो नाय वाली सुई ले ले रहो हमहन के जहां तक लगता कि वो तुमके राती का मर लहू बना मेरा बा कहतिया हां हो मरले त बना मुन्ना यादव समाजवादी आप सिपाही हैं आपके ओर से सादर 102 रुपया बहनिया मेहरारू घेरले है मेहरारू को पूछा थी मैंने गावे की है ना पूछा थी कि कैसे रोवत रहूं तो मेहरारू कहते कि का बताई सुना काहे रोवत रहूं
गिरल बा शेर के काशी यादव मार गिरौले हुआ कमला यादव रोवे लगल अपने नसीब और किस्मत के कोसे लगल हाथ में भोजन का थाली बा हाथ से भोजन छूटल भुइया गिर गई कमला यादव खड़ा खड़ा रोवे लगल अपने आप के कोसे लगल कि कितना अभागिन कितना पापी बहिन हम बानी हमरे जवान से बदुआ निकल गई हम भैया के दो चार को बात का कही दिली कि सामने भैया के शेर आज अगर भैया शेर के नाम मार गिरतन तो भैया तलाश मिलत भैया ये दुनिया में ना रहतन खड़ा खड़ा कमला रोवत में अपने आप के कोसत का पश्चाताप की आग में वह कमला जलने लगी बताया गया झरे लगल दौड़ के काशी यादव उठ खड़ा भइलन कमला के पकड़ल जात हुन 4 कदम कमला पीछे हट गई हाथ हिलावत बा ना भैया कैसन भाई बहन का रिश्ता हो जवन बहन भाई के बदुआ दे बहन काहे लाख हम नहीं मत बचावा हमके माफ करा कमला वही आगे में जलत बा काशी यादव बचावे के कोशिश करत हुन बतावल गई राख हो गई गैलन काशी यादव बहनिया का राख बटोर के पानी में जुड़ोगलन सोच गैलन कि अब हमारे दुनिया में केबा घर द्वार सगरी त्याग दलन विधानसभा अध्यक्ष महोदय समाजवादी पार्टी के आप सच्चे ईमानदार सिपाही हैं लालचंद यादव जी सावर 100 रुपया दे करके सम्मान किया गया आपके चरणन में कोटि कोटि प्रणाम सबके पोलगी प्रणाम बा सोच गए काशी यादव माई बाबू बचपन में छोड़ के मर गए एगो बहन सहारा रहल बहन भी ये दुनिया में नहीं खे हमरे जैसन पापी भाई के हमरे जैसन पापी बेटा के जिए का कोनो अधिकार नहीं खे वही जंगलवा में रात दिन अपन बितावत हुन गाय चरावत हुन आटा पिसान लिया हुए गैया का कड़री बटोरे सुनगावे भौरी लगावे आपन खाए एक दिन खनवा खाते में रुवाई छूटे लगल काशी यादव बहनिया के याद में रोवे लगलन खाना आगे कजो रहल खनवा तारी दिहलन याद करत हुन भगवान के काहो भगवान सबके जियावे वाला मारे वाला मुआवे वाला अगर तू ही हुआ सबकर दुख सुख के साथी अगर तू ही हुआ तो अब हमके जिए का इच्छा नहीं खे इस शरीर से हमारे प्राण निकाल दा खनवा खाए वाला कोई अगल बगल ना लौकत बा बहनिया का याद आवत बा कि बहनिया रात बाज के हंस के खात रही बहनिया हमके खियावत रही बहन के हम खियावत रही आज मुँहे में कौरा उठत नहीं बा एक वृद्ध मनई लौकल एक बूढ़ मनई डंडा का सहारा लेके आ गई
काहे रोवत हुआ काशी यादव और तेज रोवे लगलन। दुखी मनई होला रोवत के समय कोई पूछ देला तो और रोवे के मन करेला। काशी यादव रोवे लगलन, दादा हमार दुख जान के का करबा? पूछे काहे रोवत काहे बनो? ई अन्न हो एकर अपमान ना करे के चाहिए। सामने खाना हो, खाना भी ना खात हुआ काशी यादव रोवे के करे साथे खाई। कोई संगे खाए वाला ना बैठ के बड़ो दादा खाई, कोनो इतराज तो नहीं रही। काशी यादव कहे कोनो इतराज ना, बैठ के खाना एक तरफ बड़ो दादा खाते हो, एक तरफ काशी यादव 2-4-10 कवर खैलो ना। सगरी बात बड़ो दादा पूछे, काशी यादव सारी दास्तान के सारी खिस्सा के बतौला। जाइल जात हो कुछ दूर गईला, हंसे लगला, कहला सुना तो और नमक खा लेली, कर्जदार हो गईली। कुछ लेवा कुछ मांग ला दे दई। काशी यादव ताके का देबा? बड़ो दादा से का चाही? का ये शरीर से प्राण निकल जाए ये वरदान दे दा। का बा बदले में कुछ और मांगा। काशी यादव टुकुर टुकुर ताकत हुन आप बड़ो दादा वरदान देत हुन। बतावल गई काशी यादव के वरदान देता हूँ। बड़ो दादा लो मैं वरदान देता हूँ बेटा, जो नहीं खनवा हम खैली हो ये हमके एगो प्रसाद खानी लगल हो। आज के बाद वरदान देते कि जे भौरी खीर बना दे, जे कन्हैया के याद करे तो कन्हैया के साथे साथे लोग काशी यादव के भी याद करिहन। काशी यादव कहे कहले का मतलब कहा कि आज के बाद यदुवंश परिवार में पूजा हुई और सबसे बड़का पूजा हुई तो काशी यादव के नाम से, जेके लोग काशी दास बाबा के नाम से करहन और नचिहन गईहन, हित मित्र रिश्तेदार के बोलहन, विरहा विरहा मनोहन। क्या बात कर देला भगवान के भैया वरदान देते हुए बड़का बड़का यहारा सुनगात रह पहले मनई घामे में जोर के कच्चा बांसे से उलातत रह करिया करिया भौरी आधा भौरी आ एक गिलास खीर में मनई का पेट भर जात रह। अब वही के मनई बफर कर दिलो। काशीदास बाबा भी खुशे होत हो कि फैशन के जमाना में हम के फैशन वाला बना दिला मनई। पूरी छनाए लगल, जहाँ पूरी का नियम ना रहल, तेल से लग छुआई ना रहल, वहाँ जब पूरी बड़का बड़का छना था रिफाइन में बफर व्यवस्था मने हाथे पर घूम घूम प्रसादी खाए लगल। भगवान कन्हैया एक बात और काशी यादव के बतौलन।
बहनिया कमला बनशक्ति माई के नाम से। अच्छा, याद है सुरेश यादव के आप बहन हैं, आपके ओर से सादर 100 रुपया देकर के सम्मान किया गया। आपके चरणन में पोलगी बा, कुआर भेंट बा, सबके पोलगी प्रणाम बा, आशीर्वाद की इच्छा बा। भगवान के रहिया बतौलन कमला बनशक्ति के नाम से पूजल जई हम, और तू काशीदास बाबा के नाम से पूजल जई बा। आज भी पंथी महाराज जब जालन पूजा करावेलन, सगरी पूजा करवले के बाद जब आगे जलावे का बारी आई तो ही बनशक्ति के याद कई जाला। आगी आई, अपनी मन ने आगी सुनगे लगी। 4 बेर गोईठा लेके पंथी महाराज दौड़ी हम, अपने मन ने उमा से धुआं आवे लगा। जब बनशक्ति माई सवार होके जवन कहता तो हकीकत होखे। ये ऐसन पूजा रहा, भगवान कन्हैया, काशीदास बाबा और बनशक्ति माई 3 जाने के अलावा दूसरे का पूजा न होखे। कुबेर भंडारी तुम्हारे है हो, बाकी अब ओमा सभे आ जात बा। बगली में अगर बरम बाबा लौक गइल तो बरम बाबा से हम डी बाबा लौक गइल तो उन के लोग के बोला डी बाबा की काली सभे आ गई। सबकर शक्ति बा, सबकर कृपा बा, और सबके शक्ति कृपा से ही पूजा होत बा। जब सवार कोई हो जाई, पूछाई महाराज कुल कैसन दशा हो, तो महाराज के उजर है उजर चैती 14 आना घर में जाइए, चैती 14 आना घर में जाइए। कितना बड़े जैसन कहीं हम पंथी महाराज ऐसन वो आज्ञा का पालन करे के होखेला। कहीं की गाय का रोग बहुत बढ़ी, धार दे देवा लोगन खत्म हो जाई, लेकिन हमके उधर समझ ना आइला, नहीं समझ आई। बतावल गई लास्ट भाव में